गुड मॉर्निंग फ्रेंड्स। यार, आप मन ला दिल से धन्यवाद, काहे कि जो मोर मिशन हावय घूमबो छत्तीसगढ़, देखबो छत्तीसगढ़ म, मोला आप मन से बहुत ज़्यादा मया दुलार मिलिस हावय। संगवारी हो, आशा करत हवं यही मया दुलार ला आप मन आगे भी बनाए रखिहा। मैं सोचे भी नहीं रहेंव जो कि मोर इतका जल्दी 1K subscriber complete हो जाए। संगवारी हो, आप मन के कारण, आप मन के सपोर्ट के खातिर आज मोर 1000 सब्सक्राइबर पूरा हो चुके हवय। अउ संगवारी हो, मोर नाम हे दीपक। मैं छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के कोंटा क्षेत्र के छोटे से कन गांव म रहिथंव अउ मोर गांव के नाम हे मनपहरी। संगवारी हो, जब मैं चैनल स्टार्ट करे से पहली मैं सोचंव वही कि मोला पूरा छत्तीसगढ़ का घूमना हे। चैनल बनाए के एक उद्देश्य हे जो कि हमर छत्तीसगढ़ हवय, बहुत ही ज़्यादा खूबसूरत हे। छत्तीसगढ़ के प्राकृतिक सौंदर्य हवय, ओला मैं खुद देखतेंव अउ आप मन ला अपन नज़र से दिखातेंव। यही मोर अउ मोर चैनल के उद्देश्य हे। संगवारी हो, अयोध्या सीरीज बहुत जल्द आप मन बर लेके आने वाला हूँ। जो मोर अयोध्या सीरीज रही, वो हम स्टार्ट होहय हमर बिलासपुर से अयोध्या तक के सफर, ओखर बाद फिर श्री राम मंदिर। मन संगवारी हो, जैसे कि अभी तक मोर चैनल का सब्सक्राइब नहीं करे हो, तो चैनल का सब्सक्राइब करके रख ले रहो, काहे कि अयोध्या सीरीज के बाद गर्मी के सीजन आ जाए, तब फिर मोर सीरीज रही जम्मू एंड कश्मीर। संगवारी हो, अभी के लिए बस इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।